का लेबे नोनी? 1 किलो शक्कर दे दे ना गा। तोर आँखी नइ दिखय टूरी, तैं राखी के दुकान म आके शक्कर मांगत हस। हाँ, दही नगडुरा ल टोर दिस टूरी ह। ले राखी, ले राखी, राखी। ये राखी, राखी ओ भौजी, राखी, राखी। राखी, राखी ओ दीदी, राखी, राखी। ले राखी ले। एदे मैं राखी के बेचइया आ गेंव ना, ले राखी ले। आनी बानी नवा नवा डिजाइन के राखी, ले राखी ले। ए राखी वाले भैया, ए राखी मन ला कतना कतना लगाए हस गा? तोर आघू म जेतका बटबट ले दिखत हे ना, तेमन सब आय 5 रुपया वाला। अउ तोर पाछू कती जेन टंगाए हे, तेमन 10-10 वाला आय। त ले बता नोनी, कोन वाला ल दंव तोला? तैं ह भारी मोला अकेल्ला पाके भोंदत हवच। 5 रुपया मिलथे तेन ला 10 रुपया कहत हच। देही राखी ला लेवत हंव। अउ ए ले धर पैसा ला। अउ पैसा दे ना ओ। अउ कतेकन पैसा दंव भाई? 5 रुपया के हिसाब से तो दे हंव। ए हा, नानचक नहीं ए टूरी ह मोला भोंद दिस, 10-10 रुपया के राखी ला 5-5 रुपया म लेके भाग गे। भगवान जाने आज काकर मुंह ला देख के उठे रहेंव। बोहनी बट्टा के टाइम घाटा होगे। कस रे बेटा, बोहनी बट्टा होय के नहीं होय? होइस हे बाबू, बोहनी होगे गा। लान दे त पैसा ला मोला। दाई ह पैसा दे ल मना करे हे तोला, नइ दंव। साले नहीं तो दे कहत हंव ना, नइ दंव, दाई ह मोला गारी दिही। आ दाई, लंढा कस के मार देछ, हमन कमा कमा के मरत हवन, अउ तैं ह एती जुआ चित्ती खेलथस। साला मोला सोझ बाय पैसा देबे त दे दे, नहीं त अउ मारिहंव भकाभक सात भाग जही तोर, हाँ। काय करबे गा पैसा ला? इहाँ हमन ला मार मुरकेट के लेगत हवच नान नान लइका के कमाई ला। साला सोझ बाय पैसा दे कहत हंव ना, मैं भट्ठी कुती जाहूँ दारू पिए ला। नइ दंव मैं दारू उरू पिए बर, मर मर के हमन कमात हवन, तोर उड़वाए बर हे का गा? हाँ दाई, आ दाई करत हस साले नहीं तो, चल पैसा दे, नहीं त अउ मारहूँ तोला। ये ले धर, यही ला साले पहिली ले सोझ बाय दे दे रहते त काबर मार खाए रहिते। चल हो गे रे भाई मोर दारू के जुगाड़। हमर ददा हमन ला पूरा नंगरा कर दिस, हमन कमा कमा के मरत हन, अब ये साले ह दारू मंद मउहा जुआ चित्ती म भुलाए हवय। ले राखी ले, आनी बानी के राखी ले, राखी, राखी। का लेबे नोनी? 1 किलो शक्कर दे दे ना गा। तोर आँखी नइ दिखय टूरी, तैं ह राखी के दुकान म आके शक्कर मांगत हस। ए डायलॉग ला तो मोला बोलना रहिस काय गा? जब राखी के दुकान म आए हंव, त राखी तो लेहूं काय ना? त काय लेबे ओ, अइसे कहत हस? ले ठीक हे ओ मोर डौकी, मोर से गलती हो गे ओ, मोला तैं अपन डौका बना ले। रोगहा नहीं तो, अपन सकल ला आईना म देखे हस रे, तोला मैं डौका बनाहूं। हाँ दही नगडुरा ल टोर दिस टूरी ह। मारहूं कइसे नहीं रे, रोगहा नहीं तो। तैं मोला डौकी बनाहूं कहिबे त नहीं मार खाबे? बने तो कहत हंव, मोर डौकी बनबे ना, तो तोला राखी उखी सब फ्री म मिलही। ये सही म गा, अउ मिठाइयो फ्री म मिलही का गा? हव रे डौकी, सब फ्री म मिलही तोला। त ले ता, तैं काल हमर घर सगा बन के आ जा, तोला मैं बिहाहूं, तहाँ तोरे घर के पूरा राखी उखी मिठाई उठाई ला लेके अपन भाई मन ला बांधे जाहूं, ठीक हे? हहो न हहो, काल आहूं बिहान, त जा अपन घर। पूरा ए टूरी ह मोर दिमाग के दही कर दिस यार। अब महू ला मोर बाबू असन पौवा मारे लगही तइसे लागथे। पौवा पियो लुहूं त दाई ह पटक पटक के मारही, तेकर ले हटा साले नइ पियंव। ले राखी ले, राखी, राखी। ये राखी बेचत हस का बाबू? नहीं गा, आलू प्याज बेचत हंव, लेबे का? ले दे दे ना त रे, 1 किलो प्याज दे दे अउ 2 किलो आलू दे दे। साले डोकरा, तोर आँखी नइ दिखत रे, आई? राखी के दुकान म आके राखी बेचत हस का बाबू, अइसे कहत हस? मारिहंव साले राहपट म तो कनबोज्जा पाक जही तोर, आई। हमरे गांव म आके दुकान लगाए हस अउ तोर राखी ला पूरा लूट लाट लेबो ना, त तोला समझ म आही रे बेटा। बड़ा चाय चाय करत हस तें ह। ले भइगे बबा, मोला अपन नाती दमांद समझ के माफ कर दे। सारा नहीं तो बदतमीजी के तको कोई हद रहिथे रे, आई? लेकिन तबो ले मैं तोर बर नइ गुस्साएंव रे, काबर जानथस? काबर बबा? मोर कोनो नतनीनेच नइ हे रे। मोला लगबे करत रहिस गा, तोर कोनो नइ होही तइसे। अरे साले, मोर डौकी हवय, ओकरे बर राखी लेने आए हंव मैं ह, अपन भाई मन ला बांधे बर जाही। त ले ले ना गा, आनी बानी के राखी हे मोर जगह, 5 रुपया, 10 रुपया, 50 रुपया, 100 रुपया, कोन वाला राखी लेबे तेन ला बता तैं ह। साले नहीं तो, मैं तोर जगह राखी लूहूं रे, आई? एतका कन दुकान हवय, जात हंव आने जगह राखी लूहूं। सारा टूरा ह बिकट बदमाश हे रे। दाई वो, मोला जेन पाथे तेन मार के चल देथे, अब मोर निपोर मैं राखी नइ बेचंव। जात हंव मैं ह बे दुकान म डामर ल भेजिहंव। मोला तो जेन पाथे तेन भकाभक मारत हवय।